गोमाता नित्यं ध्यायते स्ववस्था सहित धेनवे नमः धेनुमावाहयामि धेनवे अत्रागच्छ यहागच्छ यः तिष्ठतत्राधिष्ठानं कुरुः मम पूजा गृहाणं यावत् पूजयिष्यामि तावत् स्थिरां भव अंगवांगेषु तिष्ठन्ते भुवनानि चतुर्दशा जस्मात्स्वाजिवालोक्य देहि लोकान् परन्ति च तथा गस्क अक्षत परिधासे वसुधासे दीर्घाय त्वाय जनष्टहसने शतमधिधामे सर्वं शुभरचा प्रागशुभेशा भविष्यमायुषे गोमस्तके चन्दनं दद्या गन्धकाराधुराधसनाः नित्यप्रसन्नाः परेशनि अपवेरामद्रव अपवेरामद्रव्य ओम वेरामद्रव्य गन्धकाराधुराधसनाः नित्यप्रसन्नाः परेशनि विशेषभूतानां तानि होमहेयं सिद्धुर ओम सिन्धुरेभ्यो ततो गो अंगे आवरण देवता पूजये अक्षत दियो ओम अक्षत धर ओम स्कंधे रुद्राय नमः ग्रीवाय नंदिकेश्वराय नमः ललाटे नवग्रहेभ्यो नमः शृंगाग्रे मेरुमन्दाराभ्यां नमः शृंगयो मध्यदेशे ब्रह्मेश गरुड़ध्वजेभ्यो नमः कर्णयो अश्विनी कुमाराभ्यां नमः नेत्रयो शशिभास्कराय नमः क्षूरमध्ये गन्धर्वेभ्यो नमः खुराग्रे पर्णवेभ्यो नमः लोककूपेषु ऋषिभ्यो जिह्वाग्रे सरस्वत्यै नमः उच्चे कालिकाय नमः जङ्घाय पायवे नमः मूत्रपुरुषे वरुणाय नमः ॐ जन्मे जन्धर्वे नमः ॐ हुङ्कारे देवे नमः मनसे किन्नरेभ्यो नमः वक्त्रमध्ये पिशाचेभ्यो नमः दत्तमध्ये राक्षसेभ्यो नमः नमस्कार करो ओम जस्या शृंगाग्रयो रुद्रदेवो वसतिर्यसा गुरुस्कन्दश्रीब्रह्मा ललाटे सभाधरा कस्कन्दयोरस्तिनदैवो चक्षुसन्दसतिभास्करे तत्तेषु मरुतदेवानिभायत्य सरस्वते अपादे सर्वतीर्थानि गङ्गोरे सर्वमङ्गलानि ऋषये मम कुलेषु पुष्टे मयिवासुतो नमः वरुणधनदशैव दक्षिणमुख्यमास्यतो वामपार्श्वे कृतङ्गजस्य
वस्तुदान किराणा पश्चिम वर्षे ग्रहणा हिंदुशानंद गोमाये वसति लक्ष्मी गोमंत्री अमीज भृंगाये चतुरे वेद ब्रह्मा सप्तमदापदे चत्वार सागर पन्ना धेनुना सरमण्डले योगोदम श्रवणेन्द्याभिवन्दे सुरमानवः धेनुतुल्य धनमस्ति किञ्चेत् किरङ्गतज्ञं गुह्यं विभाज्यवञ्च तृणानि धुक्ताप्यमृतं श्रवन्ते विप्राय दत्ता पितृमुख्यवासः ॐ एककालनिकालवाङ्क्षो ददाति गवाग्निकवः पञ्चचामर पूर्णाग्नं विमानं मधिरोहते ॐ सन्धे जयो नित्यं गो सावित्रीस्तव पठे गों गवाङ्मङ्गे स्पृष्टं देहोनानि चतुर्दश जस्माश्वाचैव लोक्यं देहि लोकं परक्तिजः ॐ त्वं देवा त्वं जगन्माता त्वमेवासि वसुन्धरा गायत्रे गायत्रे त्वं च सावित्रे तुभ्यमस्तु नमो नमः गवान् समनास्ति धनं पृथिव्या वहन्ति कर्षन्ति दहन्ति पाप तृणान् खाद्यनमुपृतं स्मरन्ति विप्राय नद्यात् कुलमुद्धरते जादेवी सर्वभूतेषु या च विष्णुपदे स्थिता धनुर्वेद सा देवी मम पापविपोहते प्रदक्षिणा नमो ब्रह्मण्यदेवाय गो ब्रह्मणहिताय जगद्हिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः जालिकानि च पापानि जगमन्तर कृतानि च तानि नाशाय धन्दत्त प्रदक्षिणं वदेतवे पापानि सर्वाणि पदे पदे हरन्ति तदक्षणमेव नृणाम् प्रदक्षिणं ता परिवर्तभावान् समारभ्ये